में कासण मांजी जाओ इनके, झूठे डोबरे। अरे के बिजली पड़गी, ये भांडे फोड़ दिए सारे। पैसे कोन लागदे के इनके? बिजली तो पड़ ए रही है मेरे नाम की तो। के हो गया? न्यू बता, इस घर के भांडे काहे पर मांजू मैं, हैं? भांडे मांजण आली ला रखी हूँ के तन्ने? अरे घर में माणस होंगे तो भांडे तो होएंगे, के हो गया? के हो गया? उस ज्योति के काम देख ले, खा के अर बेड नीचे सरका दे है, धोण ने फिर पूजा सै। अरे तो अगली की आसंग कोनी होगी, जै तै तो धर रखे होंगे बेड के नीचे, तन्ने धो दिए तो कोई बिजली तो कोनी पड़ी। आसंग ने उसका हाड़ कोन पाट रहा। आसंग कोनी, आसंग कोनी। ड्रामा थारा सारी उम्र नुए चालेगा, कदे खत्म भी होगा? फिर ड्रामा वा चला रही सै, खत्म करेगी वा, उसकी मर्जी सै, मैं क्या करूं? खत्म, खत्म। अरे राड़ ने मिटाया करें, बढ़ाया कोनी करें, बेशरम है। और बेशरम भी मैं होगी, सारे घर का धंधा फूकूं, ज्यां तै मन्ने बेशरम कह के। बेशरम, बेशरम, शर्म ए कोन तेरे तो। मेरे शर्म कोनी, धर दियो एक आधा। या कसर रह रही है करने पूरी, धर दूंगा एक आधा। कर दे। तो यो क्या मतलब सै, नुकसान पे नुकसान है। और क्या करूं फिर, जल्दी बल्दी है। तू भीतर ने हो ले। भीतर ने हो ले, नहीं अरे गाम तमाशा देखेगा, खाल तार दूंगा। देखण दे, हाँ। आज तो गाम तमाशा देखेगा। देखण दे। चल भीतर ने हो ले। क्यों हो ले? चल भीतर। भीतर ने, भीतर। आ साड़े। राम जी ने भी दो कित्थू रे? राकेश है? हाँ बाबू। रे बाबू का बच्चा, यो घर में के हाल कर राख्या है? बाबू, के बताऊं, मैं तो कोई काम लाग रहा था और धड़ाधड़ धड़ाधड़ बर्तनां की आवाज आई, मखा बेरा कोन के बिजली पड़गी। बेरा तन्ने भी कोनी, फिर घर में क्यों रहा करो भाई, हैं? बाबू, इब इनके लठ मारां के, मानना तो कोनी, कै बै समझा ली, हैं? बढ़िया। हाँ बाबू। भाई, यो काम थारा सै के म्हारा सै, ए कासण आला? म्हारा है बाबू काम तो। फिर कौन करेगा भाई? बसदे घरां में न्यू होया करे। फिर बाबू, या बात तम ज्योति ने भी समझाओ ना, या बात के मेरे पर लागू होवे है। भाई, ज्योति ते के न्यारा कहूंगा, हैं? अर ये काम कहने के कोनी होंदे, बीरबानी खुद देख्या करे है। कड़ै ज्योति? फिर बाबू, मैं एकली के के देखूं, न्यू बताओ तम। सारे किते किमे हो जद मैं देखूं। ये भांडे क्यों गेर राखे सै? ले, ज्योति ने तो बेरा ए कोनी। हाँ बेटा, तू घर में कोन थी के? बाबू, मैं भीतर थी। अरे भांडे क्यों गेर राखे हैं? बस इन्हें एक काम आवे बाबू, खा ले है और बर्तन बगा दे है। तेरे बर्तन हैं ये, मेरे कोनी। मैं अपने ने गेल मांज के धरूं सूं, ठीक सै? रहण दे, मांज के धरै, मन्ने बेरा, तेरे बेड नीचे तै लिकड़े हैं। तन्ने आवे सुगले काम, मन्ने कोनी आंदे, खा ले है, बेड के नीचे सरका दे है। डट जाओ भाई, न्यू बताओ, ये पहलड़ा तो काम भी कोनी, ये दो काम सै, इन्हें देख देख तम बरड़ान लाग रही आपस में। बाबू, या बरड़ावे, मैं तो कोन बरड़ांदी। तो तन्ने आंदे कर दिया भाई, मन्ने तेरे ती कह दिया तो। कर दिया, कर दूंगी फिर। ना। सारा बस। सारा बस। तू इसा के करे है? सारा बस, सारा बस करन लाग रही। चार बर्तन मांजे हैं, इनमें रोना पड़ जाए तेरा। और डांगरां का तेरी माँ आगे करके जा है। तेरी माँ करती होगी। मेरी माँ तक जाण की कोई जरूरत कोनी, नहीं तो देख लिए। जरूरत नहीं है। एक बार रुक जाएगी, एक धरू एक आधा। भाभी, मान जा ना। छोटा बड़ा देखा ही कोनी। अरे तो वा तो तेरे तो घणी होगी शर्म, के झंडे लटका तेरे तो। मेरे तो लटका है, तू तेरी बता ने। बढ़िया, अरे मैं भी खड़्या हूँगा, किमे थोड़ी बहुत तो शर्म का कायदा होगा थारे। कोनी बाबू, कोनी। बेशरम है बाबू या, कोनी शर्म इसकै। शर्म तो तन्ने तार के राखी सै। हाँ भाई। तार के राखी है। आजा तू भी, तेरी जरूरत थी ना। तन्ने भी कोनी बेरा क्या है मेरे ख्याल में। यो भी सुत्या उठ के आया सै। आवाज सुन के आया हूँ। वाह रे वाह, सही कही है, बोले सुत्या तो काटड़े जाम्या करें। इतनी सुगली देखी, लगी सै तले तले। ये गिलास कोनी ठाए, गंदे घर में कलेश करण लाग रहे हैं। कौन ठावे बाबू, कौन ठावे या बर्तनां ने? तो या कौन ठावे, तू ठा ले। मैं क्यों ठा लूं? या ठा लेगी, छोटा बाप की हो जाएगी। तू घणा बड़ा बाप की बेटी हो जाएगी। इतनी बड़ी बेटी। तू ठा लेगी तो। फिर घूंघट क्यां खातर कर रखा है, जितना ऊंचा बोलना बाबू आगे? बस। तो बाबू उल्टा बोलूं, इस तक नु बात है। ऊंची तेरी रांड बलवाओ, या सही काम कर ले तो कहने की जरूरत नहीं। कह देगी, पाड़ के धर दूंगी रे, क्यों रे? और क्या कह दूं तने? क्या कह दूं? पकड़िए रे बे। बढ़िया, मैं थारा आगे हाथ जोड़ू हूँ, काम करो चाहे ना करो, घर में कलेश तो ना रखो कम से कम। बाबू, मेरे तै क्या है, इसका नहीं कहना है। बस मेरे तै कहनी है, तमने भी। दोनों तै कैसे है? समझ गई? क्या है? इस तै कोनी कह, डरो हो तुम सारे। भाई, मैं तो तेरे तै भी डरूं हूँ, सारे डरूं हूँ मैं तो। किस तै डरो, किस तै नहीं? डर कोनी होया करे बेटा, शर्म लिहाज होया करे, वा तो हम राखदे कोनी। ठीक सै, थारा जी करे न्यू कर लो, अड़ै कट कट मरो, लोग तमाशा देखेंगे। तमाशा दिखावा सै। अरे तो तू चुप हो जा। मैं तो चुप ही सूं। क्यां नै चुप हो जा, आणी जाणी न्यू निकल लेंगे, इतना पवन का खड़्या खोसड़ा बाज जाए, इतना चैन कोनी पड़े भाई। बिल में बड़गी मैं तो, फिर भी न्यू सोचा है बस। ठीक सै भाई। भाई। तू भी समझाया कर थोड़ा बहुत। अरे के समझाऊं, के समझाऊं, इनकी कुत्ता बिल्ली आली रह सै सारी हाण, कौण इन्हें न्यू कह देगा, एक घर की सै। तू तो बता मन्ने। एक घर की कौन है फिर? हैं? हैं? के भाण भाण सां, दोराणी जिठाणी, हाँ, बराबर की है, ठीक है? और घर में ना बराबर काम करांगे। अगर ये ना बराबर काम करया करे। ओ भाई, मेरे पे, बेटा, मेरे पे यो तमाशा कोनी देखा जांदा, तमे मानो तो थारी सलाह, ना मानो तो मैं तो यो चाले बैठूंगा। ओ भाई, को चाय कॉफी दो तो थारी सलाह ना टाल कर दियो। बना के दे देगी ये। मैं की बना दूंगी, बना तू। मैं जमा भी कोनी बनाऊं, मेरे भरोसे पी लेगा बाबू दूध है। इतना ऊंचा बोलना जरूरी सै? ऊंचा बोलूं मैं, इसी कोनी दिखती थमने? मतलब थारे दोनों की दिक्कत है। दिक्कत है। हमने बाबू को देखा। बाबू तो मन्ने कुछ उल्टा बोले है के? अरे तो इस बाबू ने बात समझानी चाहिए, ठीक है? इस तै उल्टा और के बोलोगे, न्यू तो बता दे मन्ने। क्या बुलवावै सै? शर्म तो इसका कोन्या। इसमें गलती होगी ना, उसे आगे समझाया जाएगा। छोटा सा काम खातर ने घर अधर ठा रख्या सै। अरे बेसी बाप ना अपने बड़ जाओ ढूंढ में, के पड़ गया थारा? वो ले गली तक तो न्यारी मिल जाएगी। दिमाग खराब कर दिया। सारी हाण का कलेश अच्छा कोनी होंदा घर में, ठीक है? ठीक सै, जो होण लाग रहा, अर जुकर मैं करूँ ना, उसमें मेरा साथ दे दे। तो साथ ना मैं तो, तू वा कहा कर ना, बोले तू होगा घर में तेरे पाछे पाछे, लेकिन न्यू तो देख ले, बाबू की भी इज्जत सै गाम में, दुनिया तमाशा देखे थी, अड़ोसी पड़ोसी छतां पे खड़े थे। तमाशे देखण दुनिया का तो बस काम ही यो है। थारी तो बिल्ली कुत्ता वाली कदे सामने कोनी, लेकिन बाबू की तो किमे शर्म कर ल्यो। कर राखी शर्म, अर जो मैं चाहूँ थी ना, वो होण लाग रहा है। भाई, बेरा कोनी, मन्ने तो इस शैतानी दिमाग में के चल रहा है, के नहीं, तू जाणे, तेरा काम जाणे। तन्ने आगे आगे बेरा पड़ जाएगा। इब एक कदम ताती खीर नहीं खाया करदे, मुंह बळ जाएगा। फिर भी थोड़ी बहुत बता तो दे, मैं भी चेत में रहूं। तेरा बता दी ना, तू बाबू आगे जाके इसा भांडा फोड़ेगा, समझ में कोनी आओगी मेरे ना भी। बताओ। ना बतावे। बस मैंने तेरे तै जो बात थी वो बता दी। काम लाग रही है के? काम में लाग रही हूँ, मन्ने तो घर में काम दिखा है, काम तो करना ही पड़ेगा। सारा काम मेरे बाटा रहा है, और ना करूँगी कि फिर थमने बेरा ही सै उस पूजा का। ये तो देख लिया होगा बाहर ने किस तरह भांडे पड़े थे। अरे यार, मन्ने तू भी देख ली और वा भी देख ली, दोनों टाडन लग रही थी थम। थमने बेरा है, मैं पहले लड़ाई करे ना करूँ किसे गेल। उसने तो देखना चाहिए, भी बड़ी जीजी है, थोड़ा बहुत घर का काम कर ली तो क्या हो जाएगा? तो यार तू बड़ी है ना, तो थोड़ी ही संतोष तन्ने भी रखना चाहिए। न्यू बताओ, अगर उसने काम नहीं आवे ना, तो बड़ी हूँ, मेरे तै बूझ लेवे वा, लेकिन न्यू थोड़ी ना होया करे, भाई सिर पे चढ़ जाया करे। हाँ, तो फिर के बात होगी? फिर थमने तो यार या सारी मर्यादा खत्म कर दी। बाबू आ गया, फिर भी टाडन लग दी इतनी तेज तेज, मैंने तो पहली बार देखी है तू। मैं के करूँ, मैं देखो, मन्ने तो गुस्सा आ गया था, बोल कर राजी मैं थी कोन्या बाबू के स्यामी। फिर? और मन्ने फील तो होने लग रहा है। आज तो बाबू का है ना जी दुखी इतना होया होगा। कमाल कर दी है भाई थमने तो, तेरे तै या उम्मीद कोनी थी मन्ने। मैंने बाबू का ना स्यामी बोल कर राजी कोनी थी, वा भी तो कोनी टिका थी, वा किस तरह उल्टी सुल्टी बोलने लगी थी, थम थे कोनी उठे। तो यार वा तो बोल लगी, तू भी उसके साथ साथ बोल लगी के? तो मैं दब के रहना पड़ेगा। इसमें दबण की बात कोनी होंदी, ठीक सै, वा तो छोटी है ना, तो लोग न्यू कह देंगे छोटी थी और बड़नी ने शर्म कोनी आई। हाँ, छोटी थी, वा रांड रूंड कहन लाग रही थी, ये छोटी के लक्षण है के? हाँ, तो रांड ने के कहा तो रांड हो जाया करे यार, न्यू तो लोग है ना सान मार के सों सैं, मर जा कोई। देखो, मैं तो देख सबकी सुन सकूँ हूँ, उसकी कोनी सुन सकती बस मैं, ठीक है? और वा मेरे तै छोटी है, और एक आधी बात मैं कह दूंगी ना, तो उसका गुमड़े कोनी लिकड़ जा, तो सुन भी सका है। भाई, बड्डा काम तो माफ करना हो है, आगे तेरी मर्जी है। कितनी बार माफ करूं? उसने तो बाण पड़ जाएगी, घर में कुछ काम नहीं करेगी, आंदे साथ बस माफ कर दो जीजी, माफ कर दो, करती रहूंगी। मन्ने इस और नौकरानी की तरह लगी रहूंगी फिर। मन्ने इस घर में और किम्मे कोनी दिखता, मन्ने न्यू है कि बाबू है ना, इसका जी दुखी नहीं होना चाहिए यार, बस। बाबू की कोई बात कोनी, ठीक है, बाबू ने के मैं न्यू कहूँ हूँ, कुछ उल्टा बोल लूँ हूँ। तो जी और तो उसकी मेरी लड़ाई थी। अरे लड़ाई बाबू तो न्यू ही बीच में आ गए। अरे तो लड़ाई किसी की भी हो, बड्डा आदमी भी देखा कोनी जाया करे। इस बात ने समझती कोनी यार। मैं समझू हूँ, क्यों ना समझती, फिर मैं क्या करूँ तो बताओ। इब जीतू तै कहूँ तो उसकी तो कदी कोनी चाले, वो तो रांडिया सा है, माने कोनी उसकी तो कदी भी। बता। फिर मैं तो मानूं थारी। हाँ तो मान ले और हाथ जुड़वा ले, आगे तै बाबू के स्यामी कदे भी नहीं आनी चाहिए। उस तै के माथा मारना होता, तेरे पे काम हो ना वो कर लिया कर तू। काम तो सारा घर का करूँ हूँ, करती कोनी मैं। और देखां बाबू तै बात करां किमे आगे की, ठीक सै? ठीक सै। ठीक। अब वा बेरा के कहाणी ले रही है अपने दिमाग में, उसने तो ले ही रखण दे। और तू एक काम कर, बाबू ने रोटी घाल के दे दिया, चाय दिया। ठीक सै, किसे का भरोसा ना चले, समझ गए? ठीक सै। ठीक सै। चाय तो बनानी ही पड़ेगी बाबू खातर। पहले चाय बना ल्यूँ मैं, छोड़। पवन। आजा दीवान। राम राम भाई। राम राम भाई। सुना, के ज्ञान? बढ़िया भाई मेरी तो, तेरी सुना। भाई मैं तो के सुनाऊं, वो बुढ़ले कहा करदे ना, सही कहा करदे, बढ़िया गाल का जामेड़ा किसने बाबू कहेगा। कहने का मतलब तेरी भाभी तो चली गई। अरे भाई ये बालक सैं, बालकां भरोसे तने बेरा है, इसी एक हड्डी चल्या करे। तो भाई तू किसने खाया? तेरे तो दो दो बालक है, कमाऊ रहे तेरे दोनों छोरे, खूब कमावे हैं। भाई कमावे तो सैं, फिर कमाई कमाई कोनी होया करे। घर में आपस में प्यार प्रेम भी होना चाहिए, मेल भी होना चाहिए। एक बात है, रुपये सैं घणे और मेल मिलाप सै कोनी, के फायदा है भाई उन रुपया का? वा तो बात ठीक सै। फिर यार आजकल तो हर घर में या कहानी है, जिसका देख ले उसे का या कहानी है। हाँ भाई दीवान, तू भी ठीक कह है, यो घोड़ा आला सारा ही फिर रहा है। हाँ। आजकल तो को बूढ़े ठेरे ही शर्म लिहाज तो रही कोनी। पहले अपना आला टाइम था, बूढ़ले मार भी दिया करते, चूं कोनी करया करते। अर इब तो बूढ़ले लुकदे हांडे। अरे अपना आला तो टाइम ही न्यारा था भाई, आपां कोनी बोल्या करते, लेकिन आजकल का टाइम न्यारा है। भाई टाइम तो वो ही सै, बस ये माणस बदल गए, है ना? बस नुए है, अपने बुढ़ले चले गए, कदे न कदे आपां ने भी नुए चले जाना है। चले जांदे। क्यों टेंशन लेओ भाई? टेंशन तो भाई ली को जांदी, अपना आप हो जाए। और तेरी भाभी तो होंदी ना, तो वा सारा कुणबा ने साम के राख ले। इब वा सै कोनी भाई। ये तो है ही, खैर उसकी तो कमी है भाई। चल छोड़ सारी बात, तू क्यों करा था? मैं तो बस वहीं आ गया था तेरे ते मिलण ने। अच्छा। हाल चाल बूझ लिया, मखा भाई का जाऊं था खेत कानी। ठीक सै, क्यों चाह पानी बनवाऊं? ना ना, बस कोई ना, चाह पानी तेरी है भाई, भाई ते मिल लिया, मन राजी हो गया मेरा। हाँ, वो कह रहा माणस की माणस दवाई हो है। हाँ। धोरे बैठे, बोले, बतलावे, किमे थोड़ी बहुत मन की भांप लिकड़े, खुद अपनी सुनावे, है ना? और बस। बड़ा कौन सा लग गया कि थोड़ी नौकरी नाकरी? भाई, इबे तो को लाग गया है ना, तने के बेरा कोनी, आपां मजदूर आदमी, खेत क्यारा में काम कर ले। हाँ भाई, बालक भी पढ़े हैं भाई, लागेंगे जिद परमात्मा की दया ते लाग जाएंगे। भाई, वा बात तो ठीक सै, फिर न्यू आस तो रखां हैं। हाँ, आस तो बालक पायां पे खड़्या हो जाए, दवाइयां सहारा हो जाए, बिना दिन की तनख्वाह आ जाए, कोई दिहाड़ी की बाट कोन देखनी पड़े। अरे, आस तो रखां हैं, हाँ भाई, परमात्मा भाई सबकी भली करे। हाँ। ठीक। फिर और अपने तो मौज है, हूँ तो। हाँ, हूँ जमा मौज भाई, दोनों छोरे, बहू ठीक ठाक, बस थोड़ा हाँ वो कहा करे ना, टपका डर हो सा, वो डर मैं को लिकड़न लग रहा। बस या छोटी मोटी तने बेरा है, घर में दो भांडे हो तो खुड़के बिना रहवा कोनी भाई। बाबू। हाँ भाई। बहुत सुथरे काम करो ताम तो, शर्म तो कोनी होगी आंख्यां में? सुथरे काम करो हो? ए, मन्ने के कर दिया ऐसा? करण ने इस तै फालतू के करेगा बाबू? और तेरे ते तो बीरबानी भी अच्छी। देख बे बढ़िया, सारी बात खटा जाएंगी। फिर ये बोल कौन सो है? थोड़ी सुथरी बोल, गाम में इज्जत सै। बाबू, इज्जत थारे है, म्हारे के इज्जत सै? लोगां आगे म्हारी चुगली करदे हांडो ताम। ए बावली, मन्ने के चुगली कर दी? और तेरी मेरी की इज्जत न्यारी न्यारी है, मेरे घर की बहू होगी तो। बाबू, मन्ने थारी सारी सुन ली और सफाई देण की जरूरत सै कोनी। बढ़िया, ए तेरे माँ बाप ने तो न्यू कही थी कि म्हारा छोरी के मुंह में जबान कोनी ना, और तू तो बोलने कोनी दी किसे ने। फिर बाबू इसे काम करो है क्यों, अक मन्ने बोलना पड़े है? मैं भी राजी कोनी थारे स्यामी बोल के। ठीक है बेटा, वो कहा करे ना, अब जिसकी उतर जा लोई, के करेगा कोई? तेरा कसूर कोनी, खोट है मेरे जाम्योड़ा में, जो तेरी हाँ में राखे है। और बेटा, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, कंधे हो तेरे पाँव पकड़ लूँ, मेरा गाल में जुलूस ना काढ़्या कर। गाम में इज्जत सै, लोग के सोचेंगे? फिर इब तो हमने उस आगे बताई, वो गाम में जाके और आगे बताओगा, जब तो थारी बहुत इज्जत बनेगी बाबू। एक किमे कोनी कह्या, आपस में हाण साथ के बैठे थे, बोल लिए, बतला लिए। अर वो तो म्हारे तै घणा ए छोटा सै बेचारा, हूँ आ गया था मेरे धोरे, अर आगे टाल के देख जिकरा करण की। जिकरा करण की, कह के नू और कह, जिकरा करण की आगे टाल कर दूंगा। शर्म में कोन जमा, शर्म उतर रही है। आए, बाबू क्यों स्यामी बोलण लाग रही थी? स्यामी नहीं बोलूं तो और के करूं, म्हारी चुगली पीटदा हांडे लोगां आगे। तेरे तो घणी शर्म सै, है ना? शर्म तो सै। बाबू तो कहण लाग रही, शर्म कोनी, शर्म कोनी। और के करूं? तू इतना उल्टा बोलण लाग रही है ना, तन्नै बेरा है, बाबू अपणा धर्म का बाप सै। धर्म का बाप सै ना, तो राख लियो अपणी छाती पे, म्हारी छाती पे क्यों छोड़ राख्या यो? ओहो, तेरी छाती पे? भूल गई के? बाबू का होटल चाल रहा है बे, और जो भी ल्यावै है ना, बाबू ल्यावै है घर में। सामान ल्यावै तो के स्यान करै है, बाबू का फर्ज है यो, वो भी धरी ढकी सारा बाबू धोरै रहै है। तेरा फर्ज कुछ भी कोन्या है? मेरा फर्ज मन्नै बेरा है, अर मेरा फर्ज यो है, मैं न्यारी हो ल्यूं। न्यारी हो ल्यूं? इतनी कच कच करण लाग रही, तेरी याए जीमै थी ना, तो न्यारी पहले हो जांदी। हैं? ठीक सै, पहले म्हारी में के बिगड़ गया? वाए बात है, इब तो बाबू नै ल्याया करता सामान, अर बाद में ल्याओगी ना, अर वो ल्यावैगा तेरा खसम, जिद बेरा लागैगा तन्नै। हम तो आप ले आवांगे, म्हारी टेंशन ना ले, अर बाबू थारे में रहेगा। बाबू मेरे कन रहेगा ना, राख लूंगी। मन्नै दो रोटी बाबू की भारी कोन्या, ठीक? अर तेरी सोच है ना, वा दिखण लाग रही है। ठीक सै, चल ना तू, तेरे तै कौन माथा मारै? तेरे तै मार कै राजी कोन्या मैं, तन्नै तो काम सै कोन्या। तन्नै तो काम सै कोन्या। सही हो गया, वो तो इस बुढ़ड़े तै पैंडा छूट्या। राकेश है? जीतू, सुण्या कोनी रै? के बात होगी बापू? बहू नै बोल भाई, बताऊंगा डट जा। आगे के? हाँ भाई, पहले तो न्यू बताओ, इस घर में कलेश न्यू ए राखोगे अक किमे शांति बनाओगे? हैं? बापू, शांति चाहवां हम तो। तो भाई फिर इस घर में कलेश क्यां खातर राखो रोज की रोज? मैं तन्नै कहूंगा तो ही भुंडा लागूंगा, अर इसनै कहूंगा तो ही भुंडा लागूंगा। मैं तो हमनै दोनुआं नै कहूं हूं, एक नै कोनी कहंदा। के तड़कै न्यू कह दे, एक की मेर ले बाबू, अर एक नै काख में ले रहा है। बापू, मेरी तरफ तै तो कोई शिकायत आंदी कोनी। मैं भी किमे कोनी कहंदा बाबू। तो इसका मेरी गलती बताओ कोई। तो इसका मतलब तो भाई गलती सारी मेरी है। क्यों ना, थारी तो गलती कोनी ना, भुंडा तो मैं ही सूं। तो थारी गलती कड़ै है? तो रे। बाबू, गलती थारी कोनी, गलती उस पूजा की सै, जो भी है। मेरी के गलती है? मेरे कानी करण लाग रही आंगली सीधी है। सुन लिया भाई। अर तू? हाँ बाबू। या बहू चपर चपर बोलै है, तो न्यू कोनी कह सकै, क्यों बोलण लाग रही है? मैं के बोलूं बाबू, वो तो इसनै बेरा सै गलती इसकी सै अक इसकी सै, इसनै देख्यो कि गलती कर दी। बता, अगली कहण लाग रही मुंह पे। ये जवाब दे है। भाई, एक बात बताऊं बेटा, न्यू कहा करै बहू छोरा गैल हो सै, अर जो मेरा सिक्का है ना, वो खोटा है। मैं किसनै के कह दूं? ठीक बोला बेटा, जमा सुथरा बोला है, बहुत बढ़िया। जिस दिन तू जम्या था ना, उसकी जगह एक छोरी हो जाए ना, तो ब्याह थारे नफराम हो जाए। बढ़िया है, सुथरा बोला है। अच्छी बात कह दे तो सुथरा बोला, देख ले क्यूकर पतंगे लाग गए हैं। बेटा, मैं मेरे बालकां तै बात करूं, वो तो तू बालकां जोगी सै, फिर के करूं, तेरे समझ में कोनी आंदी। अच्छा, चलो छोड़ो तम, मैंने देख लिया, किमे मैं और बोलूंगा तो घर में राड़ और बढ़ेगी। तो बाबू, थम नहीं कहोगे तो कौन कहेगा फिर हमनै? ना भाई, वो जो बड़े छोटे की कदर होया करै ना, वा खत्म हो ली। तो बाबू, किस तरह होगी? तैं भी उल्टी उल्टी बात करण लग जा है। अरे मेरे स्यामी या बहू आड़ै पटरा पटरा बोलण लाग रही, अर किसे की हिम्मत कोनी कि तू बाबू के स्यामी के बोलण लाग रही है। तो इब हम बोल लांगे तो दिक्कत कोनी आओगी बाबू? अर बाबू, वो तो इसनै देखनी चाहिए। यो कोनी देखै है? ठीक सै, इसनै चूड़ी पहर राखी है इस बहू की। बाबू, के कहण लाग रहा है यो? के तो बात? मैं कहंदा कोनी के, ना समझांदा कोनी के, लेकिन सही नै सही, गलत नै गलत तो कहूँ। अर वा कह्या करै ना, जै घणी या राड़ नहीं मिटै, तो अपणे भाई न्यारे न्यारे हो जाओ। ठीक सै, क्यों समझाण लाग रहे हो तम? बस, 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 बस। मेन मुद्दा तो यो है, बस न्यारा होण का। बेटा, जोण सी बात थी ना, वा इसके मुंह तै आ ली। ये चाहवै न्यारा होणा, अर न्यारे हो जाओ। न्यारे हो के दुनिया बस रही है, फिर जूत कोनी बजाया करै हैं। अरे के फायदा होगा भाई न्यारा होण तै, हैं? भाई फायदा यो होगा, जब राड़ मिटदी हो ना, तो न्यारा में ही फायदा है। न्यारा। राड़ कौन के करै है? होण लाग रही रोज ही। अरे बर्तन पर गद्दा गद्द बोलण लाग रे, चीनी पे रोला, चाय पत्ती पर रोला, बर्तना पर रोला, कासणा पर रोला, अरे कपड़ा पर रोला। जित्तू, न्यू देखना चाहिए, करै कौन है रोला? पूजा। बाबू करै है कि मैं करूँ सूं, कि या करै सै, भैया बोड़िया करै है, तू करै है? भाई सीधी सी बात सै, यो बैठ्या बाबू अर यो बैठ्या तू, अर ये खड़ी दोनों की दोनों, एक हाथ तै ताली कोन्या बाज्या करै, ठीक सै ना? जो मन्नै कह दी, वा कह दी, ये फैसला थारा हाथ में सै। जज साहब नै कह दी। बाबू, मैं तो देखो न्यारी होऊं कोन्या। अर रही बर्तना की बात, काम सारा घर का मैं कर लूंगी, लेकिन देखो गांव में तमाशा ना दिखाओ, छोटा सा परिवार है अपणा, अर यो ही बिखरता हांडेगा। बेटा, तेरी बात सोलह आने सही है, फिर के करूं? ना मेरी चलदी। अर वो कहा करे ना, जिस घर में बड्डा स्याणा हो ना, उस घर में जूत बाजे ना, तो सारा उलाहणा उसके सिर पै आया करे। मैं तो न्यू कहूँ भाई तमने, अक सुथरा न्यारे हो जाओ। न्यारा होणा है ना? हाँ, होणा है बाबू। पूजा, बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू न्यारी होण का नाम ना ले बार बार मैं बाबू का आगे। मैं तो होऊंगी न्यारी, एक बकवा चाहे लाख बकवा। अरे थमने कोनी बेरा, बाबू ने किस तरह पाले हाँ, भूल गया? भाई, फालतू बातां में के धरया है, जो जामेगा वो पाले भी गा। और दुनिया के माँ बाप करे, इनने न्यारा कोन करया कोई थारे खातर। ठीक है। कसूता काम है ये तो भाई। एक बात बताऊं बेटा, तन्ने कोनी बेरा ने, स्याणे माणस कहा करे, अक बावली बूचड़ शंख दूसरे ही फूक बजा रहे हैं, और इसका फूक लाग रही है, समझाण का कोई फायदा कोनी। ठीक है बेटा, न्यारे हो न हो जाओ, इब न्यू बताओ मेरा के ढंग करोगे, मन्ने टूक कौन सा देगा? ज्योति में रह लिए बाबू। बाबू, टूक आली कौन सी बात होगी? देखो, थारी इज्जत बहुत करां हम, सबसे पहला रोटी थमने ही मिलेगी। बेटा, आज मौका पड़या है, तू भी तोड़ के फेंक दे। ना बाबू, तू मेरा धर्म का बाप सै, एक बाप तो चला गया, यो मेरा धर्म का बाप मिल रहा है मन्ने। अरे बाबू, तै भी ये बात कहोगा? अरे यो घर तेरा है, यो जीवन दिया होड़ा तेरा है, यो तन किसका है? तेरा दिया होड़ा तो सै यार, फिर तू ये बात करेगा? बेटा। बाबू, तन्ने मैं पराया कर दिया आज इस बात कह, इसी बात कह के तन्ने बाबू। बेटा, पराया कोनी करया, जलदा बलदा को तड़के ताम ठोकर मारो, आज इसने मार दी, इस तरह से तमाशा ना बने, मन्ने आजे घर तै काढ दो, कलेश मिट जाएगा थारा भी, लोग तमने कोनी कहेंगे, न्यू कहेंगे सुसरा आप पे लिकड़ गया होगा, सौ ब्लेम ला के कर दियो एक और ने, बात खत्म। यो भगवान बैठा है बाबू, तू मेरा भगवान है, वो बात मैं सै, समझ गया? ठीक सै भाई। भाई, अरे तेरा ना, तेरे तै न्यारा हूँ ना मैं, उस दिन मैं मर जाऊँ बस, या भगवान तै प्रार्थना है मेरी। बस। और तू मेरे तै न्यारा होण की बात कदे ना करे बाबू, और के कह तोड़ के बगा दे, मैं तोड़ के बगाऊंगा, वो भी मेरे बाबू ने। मन्ने तो बेरा है, तन्ने किस तरह पाले हैं। अरे ओ डोडा छोड़ के माँ जाली, हैं? यो भूल जाओ सौ बै, इस बात का कोई मलाल कोनी। लेकिन बाबू, तेरा यो बेटा हमेशा तेरे साथ रहेगा, तेरे चरणां में रहेगा। वो तो टेम बताओगा, क्यूकर साथ रहोगे, देखांगे हम भी। बेटा, मैं तमने न्यू कोनी कहंदा कि मेरी सेवा कर लो, फिर न्यू को तो घणा नहीं ना, तो थोड़ी बहुत शिक्षा तेरा भाई तै ले लो। बाबू देख, सीधी सी बात सै, घणी गाय गार होया करे, हमी तो राखां कोनी, और आखिरकार मेरा करके दिया, ओट जोड़ दुनिया करे सै कि ब्याह तो करया सै मेरा। अरे चुप हो जा। के चुप होना? थोड़ी बहुत शर्म बच रही है के? शर्म हो रही सै। शर्म म्हारे कोनी, थारे है दोनों रांडी रंडुआ के। पूजा, एक तो ना आराम तै बोले और मुंह संभाल। बस बेटा, बस, इब और नहीं सुना जाएगा। थारा हिस्सा न्यारा न्यारा कर दूंगा भाई। अरे जाओ अपना, जाओ अपना, अपना बस, हाथ जोड़ूं थारा। कर दे तो। अरे बस तम के देखण ला रहे हो मेरे, क्यों तमाशा देखण ला? जाओ ना अपना अपने घरां, सबके घरां जूत बाज्या करे, वो खामखा अड़े। जा बेटा, कर ले आराम। इनका हिसाब किताब भी करना है, परिवार ने बुला के बांट दूंगा। बाबू, किसे ना बुलावे, जो तू देगा ना, मैं तो किमे बोलूँ कोनी, तो सब किमे दे दे, लेकिन तू ना जाइए, तू मेरे धोरे रहेगा बाबू। अरे बाबू, इनने के लाग रही है ना, हमने यो दे दो, हमने यो दे दो, इनने दे दो सारी चीज, हमने कुछ भी ना चाहिए। थम हो ना म्हारे गेल, इतना ही बहुत है। थारा आशीर्वाद चाहिए अपन। बेटा, मैं बाप सूं, मैं न्यू सोचूं हूँ कि कौन सा बालक गलत नहीं होना चाहिए। फिर के करूँ, जब बाड़े खेत ना खाण लग जाए तो खेत क्यूकर चलेगा? किमे भड़क ना ले, तेरे किमे हो गया तो फिर हम कित जावांगे? हम तो जिंदे जी मर जावांगे बाबू। बेटा, मेरे तो खूब हो जाए, फिर के करूँ, तम जो सो। जा, रोटी राटी बना बाबू खातर। ठीक है, ले आऊँ। अरे सब हो हैं, के बताई इसमें बाबू, तू वहाँ पे। ठीक, मैं ले आऊँ। अच्छी। कौन कौन है न्यारा बता? राकेश, दुख तो घणा ही है तन्ने भी, फिर हंस के दिखाओ बाबू ने। छोटा देखण लगा था मैं, मन्ने तेरा सारा बेरा है, तेरी रग रग तै वाकिफ हूँ। हैं? ये स्कूल में लेट हो जाया करता, तू कटिया काट जाता बाबू, भाई जी तू कोनी आया। अर आज मेरा ढेठ बंधवावे है ना। और चारा तो कोनी बाबू, बस जिद्दे तै कहूँ, एक रे 11 हूँ, लेकिन यो के बेरा किसकी बगाई मारया है। क्या हो गया? तू इतना भूंडा मुंह करे क्यूकर खड़्या है? अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, आपां ने बाबू गेल गलत तो नहीं कर दिया है? किमे गलत कोनी करया। अरे तेरे तो समझ में आणी कोनी। कल ना वो बीमार होवर, अठन्नी जो डड़ खंगारे कर कर बगावै, ठा दे के। अरे वा बात तो ठीक सै, अगर उनने भी सही नहीं रख्या तो? फिर तू क्यों सोच करे है? आप सही रखो, चाहे क्यूकरे रखो, आपां ने कोई मतलब कोनी। आखिरकार बाबू सै मेरा, जन्म दे राख्या है। ठीक सै, बाबू सै, जन्म दे दिया, पाल दिया, पोस दिया अर ब्याह दिया। और इब इसतै फालतू उसका बाबू का चिपक्या रह तू। तो और किसके चिपकूं, बाबू कोनी के मेरा? बाबू कोनी। तन्ने नू कोनी बेरा के, तू तो काल आई सै, हमने छोटे छोटे ने छोड़ के मरी थी, मान ले इब भी। फिर बाबू इतना अच्छा लागे ना, तो नू कर, तू तेरे बाबू गेल रह ले, मैं चली जांगी अपने घरां। या कौन सी बात हुई भाई, तेरे बिना मेरा के सै, हैं? हाँ, तो फिर मेरे बिना किमे नहीं ना, तो ठीक सै। अर मैं नू कहूँ थी, देख, तन्ने बेरा है, तेरे बाबू का किमे नाम तो सै कोनी, वो कहा करे, नंगा बूचा सब तै ऊंचा। फिर तेरे समझ में कोनी आनी, मन्ने दिखा है। कितनी मेरे तो किमे समझ में आंदी ए कोनी, मन्ने तो नुए कोनी बेरा यो के होण लाग रहा है अर के नहीं होण लाग रहा है। तेरा किमे समझ में कोनी आवे, मेरा आ रही सारी। नू बता, देख इब तेरे बाबू की जू जू उम्र बढ़ती जागी, नू नू वो बीमार होंदा जागा। अर मेरे में भी दिमाग सै, मैं कोई गलत काम कोनी करूँ, तन्ने बेरा इस बात का। अर देख, कल ने अपने बालक होंगे, नू बता, तू बालकां ने पालेगा अक तेरे बाबू ने ठाए ठाए हांडेगा? देख, कह तो तू ठीक सै, अर पूरा मन्ने तेरे पे भरोसा है, बाकी जो तू करे है ना, कर ले, मैं तो देख तेरे गेल गेल सूं। ठीक सै, तो गैल गैल नू मुंह लटकाए कोनी खड़े होया करे। देख, यो तो थोड़ा भाई बाबू के उसमें। ठीक सै, इब भी बाबू बाबू कितनी समझा ली। नू बता, रुक जा, जब मैं ब्याही नहीं आऊँ तो के और मानस तेरा, मेरे तो या समझ में कोनी आ रही। मेरा के होना था, यो तो ठीक सै भाई, मेरे कर्म थे, तू आगी, हैं? लेकिन जो बात थी वो मन्ने तेरे ते बता दी, तेरे ते ऊपर होके कोनी जाऊँ मैं। जो किमे करना सै ना वो कर ले तू बस, ठीक सै? आजा, रोटी घाल दे, रोटी खावांगे दोनों कट्ठे, आजा। बाबू, बाबू, बाबू। हाँ भाई। बाबू, ले चा ले लो। बेटा, धर दे, पाछे पी लूँ। बाबू, ठंडी हो जाएगी। अरे बाबू, क्यों टेंशन कर लाग रहे हो तुम इतनी, हैं? ना बेटा, टेंशन क्यां की होती है? मैं के समझती कोनी, दिखण लाग रहे। बेटा, के करूं मैं, मेरे बस की बात कोनी। दुख आवे भीतरे भीतर, झाल उठे हैं। मन्ने सोचा कोनी था कि मेरे गेल न्यू बन जाएगी। कोई बात कोनी बाबू, यो बुरा समय है अपना, चला जाएगा एक दिन। और इतनी समझ कोनी उनमें, बालक है ये तो। बेटा, जब बुरा समय खुद आया हो ना, तो मैं न्यू समझ जाऊं अक ऊपरले की मर्जी है। फिर के करूं, यो तो ले आ गया है। बेटा, यो जीतू है ना, मन्ने राकेश ते भी घणा प्यारा लाग्या करदा। बेरा है बाबू, आई ना मैं उरे, तो सारी बता रखी उनने। मेरा बाबू कितना दुखी था, किस तरह हमारा बचपन गया है, कितनी मेहनत करा करता बाबू, सारा बेरा है मन्ने। बेटा, आज सारी मेहनत, सारा लाड प्यार मेरा माटी में मिला दिया। किमे नी सोची। बाबू, थम ए नू टूट जाओगे तो परिवार ने किस तरह थम नू करोगे, संभालोगे? हम भी नू करण लाग गए तो बताओ, ये तो घर भी खरेले होगा। अर क्या ही है ना, कोई ना, एक न एक दिन आपां सारे सही होवांगे। ना बेटा ना, स्याणे माणस कहा करे, जब तागा टूट जा अर दूसरा जोड़े ना, वो तागा जुड़ तो जाया करे, फिर उसमें गांठ पड़ जाया करे। अर मैं नहीं चाहूंता कि मेरे परिवार में या गांठ पड़े। बाबू, तुम इतने सोचोगे ना तो बीमार हो जाओगे। और खाना पीना सारा छोड़ दिया तुमने तो, और सिर्फ इस बात पे। और क्या करे, परिवार है ना, और दो भाई हो है, न्यारी दुनिया हो है, और वे एक भी हो जाए फिर। बेटा, तेरी बात बहुत बढ़िया है। अक न्यारे भी होया करे, एक भी हो जाया करे। मन्ने जो कुभात करी थी ना यो परिवार जोड़न खातर, आज सब किमे मेरा बिखरदा नजर आवे है। हर चीज का सब किमे लुट जावे ने, वो माणस जीना कोनी चाह्या करे। मैं तो इस ऊपरले तै मौत चाहूँ, यो मन्ने मौत भी कोनी देंदा। आज दुख आवे, वा मन्ने गेल ही क्यों नहीं लेगी, क्यों छोड़ के चली गई? और बाबू, माँ चली गई, उसका हम तो अफसोस और हो रहा है, और थम भी इसी बात करण लाग रहे हो। और थारा कुछ हो गया तो हमारा क्या होगा? मेरे किमे कोनी हो बेटा, मैं निरभाग सूं। जा बेटा, कर ले काम। बाबू, जा। देखो कदे बाहर चले जाओ, थारा खातर मैं रोटी ले आऊँ, ठीक सै? ठीक है बेटा। ठीक। वाह परमात्मा वाह, तेरी माया का भी किसे नै कोनी बेरा। एक बेल कै दो फल, एक कड़वा अर एक मीठा। चाय ल्याऊं के थारे खातर? अरे मेरे कान्ही लखा। अरे के बात है? बात का के थमनै बेरा कोन्या, घर में के चाल रहा है। ना, इतनी स्याणी स्याणी बात करे थी बाबू आगे तू। अरे इब रोवै है। इस घर में के हो गया अपने, समझ में ना आ रहा। मेरी बात। थम बैठे रहो, नूना बाबू बैठा रह है। अर थम भी सारे टूट गए तो फिर मैं के करूंगी एकली? तो तू भी टूट रही है तो। अगर नू करेगी ना तो दिक्कत आओगी, समझ गई? बाबू नै थोड़ी सी भनक नहीं लागनी चाहिए इस बात की। बाबू नै के, मन्नै ना बेरा, बल्कि बाबू नै मैं समझाण लाग रही थी। बाकी स्याणी, मैं धन्य हूँ यार तन्नै पाके। मन्नै कोई अच्छा कर्म करया था तो तू मिली मन्नै, नहीं तो नू बता, अरे बिराणा बाप की कौन सेवा करे, कौन सासू ससुरा की सेवा करे है? थारी नजर में बिराणा है, मेरी नजर में बाप सै वो। जिद्दे तो कहूँ हूँ, मैं धन्य हूँ तन्नै पाके। ठीक सै, मैं थारा बचा लिया हूँ। चल, लिया। ठीक। बाबू, के बात सै? नू राम राम तो जाण लाग रह्या सै, नाड़ नीचे लटका राखी सै, घर में कोई मर गया के? जै घर में एक मौत हो जाए ना, तो सब नै बेरा लाग जाए, मगर इतने रिश्ते की मौत होई है, किसे नै कोनी दिखदा। क्यों? सबकी आंख्यां पट्टी बंध रही है, और खासकर तेरे। बाबू, मन्नै बेरा है, जिब भी मैं गली में दिखूं सूं, नीची गुद्दी कर ले है। अरे मैं इतना ही भूंडा लागू हूं, तो जामदी घेटी में गूठा क्यों नहीं दिया मेरे? या ए तो कमी रहगी, अक जामदे घेटी में गूठा कोनी दिया। अरे, वा बहू काल आई थी, वा सब किमे तेरे खातर, अर यो बाप किमे भी कोनी। तन्नै न्यू बेरा है, अक इस घर में कितनी मौत होई है। प्यार प्रेम, एक भाई का रिश्ता, एक बाप बेटे का रिश्ता, अरे और तो एक इंसानियत का भी रिश्ता हो है। तन्नै तो वो भी बेच खाया, सिर्फ वो बहू बहू दिखे है तन्नै, बाबू कोनी दिखदा, अर ना भाई दिखदा। वो तेरा भाई, जिस दिन तै तू न्यारा होया है ना, उस दिन तै ढंग से उसने रोटी खाए कोनी देखी। तन्नै एक बार बूझी है अक भाई के दुख है? फिर तू क्यों बूझेगा? तन्नै कोई मतलब कोनी, ना भाई तै ना बाप तै। इस बहू तै सार लिए तू एक दिन। बोल लिया बाबू, हैं? जीतू अर बहू गलत कोनी, आई बात समझ में? ना बेटा, तू गलत कोनी, गलत मैं सूं, मैं गलत हूँ। क्यों? एक सांप नै दूध प्याण लग रहा था अर मन्नै कोनी बेरा था, यो सांप मन्नै डसेगा। अरे बाबू, मैं सांप? तू सांप? गलती होगी, मैंने तेरी सांप कहा है। अरे तू तो पूरा अजगर सै, सारा गुरु बनने निकल जा, जब भी तेरा पेटा कोनी भरै। ठीक सै बाबू, बहुत बढ़िया। निन्ने भाई नै मैं दिखूं सूं तो वो मुंह फेर ले सै, तन्नै दिखूं सूं, तू कौन सी गली में चला जा सै? अरे नू बताओ ना, इसे हम दुश्मन सां के? एक बात बता, जब मुंह नहीं फेरा तो तन्नै छाती के ला ल्यां, हैं? अरे एक मिनट में यो सारा घर तन्नै बिखेर के धर दिया, तन्नै न्यू भी कोनी सोची अक तेरा ही बाप होगा, अरे वो तेरा ही भाई होगा। न्यू सोच के देख, जब वो भी तेरे बरगा लिकड़ जाए, तो मन्नै तो दो रोटी कोनी थी, कित जाऊं मैं? तन्नै एक मिनट में कह दिया कि बाबू ना, राकेश मिल जा। क्यों, तेरा बाप कोनी था मैं? मगर मन्नै बेरा पट गया अक मैं तेरा बाप कोनी। अर बेटा वो है जो बाप नै बाप समझै, बाप की इज्जत करै, बाप तै प्यार करै, बाप की रुखाळी करै, बुढ़ापे में जरूरी हो है। अरे एकला मैं किते भी पड़ जा रास्ते में, सुत्या हो रात नै जी लिकड़ जा, तन्नै इस बात तै के मतलब है? नू जी लिकड़ेगा नै तो लिकड़ेगा, और वो कह्या करै नै, जो धरती पे आया है वो जावै भी गा। मेरे पे कौन सा तेरा जी डट जाएगा? और राकेश पे जे तेरा जी डटदा हो तो उस कानी तो रहने लाग रहा है तू। बेटा, इस बात का मन्नै बेरा पट रहा है। अब तेरे नै का तो मेरा जी लिकड़ रहा है। क्यों? जब तन्नै न्यूए कह दिया था अक बाबू, तन्नै पाल पड़ोस के के बड़ा कर दिया, के म्हारै परेशान कर दिया, सारी दुनिया करै है। मैं तो उसे दिन जी लिकड़ गया था। अरे बहन, गाल मेरा तमाशा ना बनावै। मैं तेरे गैल बोलना कोनी चाहूँ था, तन्ने खुद बुलाया हूँ। मन्ने शर्म आवे है अक लोग जब न्यू कहें, पवन तेरे दो छोरे थे, एक न्यारा कर दिया तन्ने। वाह बाबू वाह, तन्ने तो सारी बात मेरे ऊपर गेर दी, हैं? अरे थम हामी ने देखदी देखदी किते मुंह फेर ल्यो। थोड़ी बहुत तो दया धर्म म्हारे में भी होगी, जाम तो हम भी राखे होवांगे, लेकिन यो कौन सा मतलब सै अक आंख तै आंख भी ना मिलाओ, हम इसे दुश्मन हो गए के? आंख मिलाण के काम कर, आंख मिलाण के काम कोनी तेरे, हैं? तेरे गेल के आंख मिलाऊं रै? तेरे ती तो न्यू कहण का भी चोर सूं अक मेरे सिर में दर्द है, एक गोली ल्या दे। अर गाल में मेरा तमाशा ना बनावे, लोग बाग देखे हैं। ठीक सै बाबू, तमाशा भी मैं बनाऊं हूँ, हैं? मान गए। बेटा, तमाशा तू बणा अर चाहे ना बणा, मानूं हूँ अक तू कोनी बोलदा, वा बहू बोले है। फिर यो समाज है ना, एक शीशा है, जो देखेगा वो ही बोलेगा। मेरे तै ना डरे, परमात्मा तै डर ले। पवन, ओ पवन, अरे बालको सै के कोई सा? हाँ, के कहो थे चाचा? ए बेटी, ओ पवन कड़े सी जा रहा है? बाबू तो बाहर जा रहे हैं। बेटा, मैं तो नू कहण आया था कि जो खेत है ना अपने, उनके अंदर रोड निकलेगा, और पवन ने कह दिए कि किल्ले देंदा हो तो एक बार बात कर लेगा। ठीक सै चाचा, कर ल्यांगे बात। ठीक सै भाई, नू कह दिए दीवान आया था और वो एक बार बतला लेगा। ठीक है। ठीक। बेरा नी, इस आदमी ने भी कदे टेम पर नहीं आणा। आगे के तम? हाँ, के पा गया? नू किस तरह चिमटा आंदी है? पाया कोनी, पा जागा। अच्छा। मैं नू कहूं थी, वो चाचा दीवान आया था और वो अपनी जमीन कोनी के जो बंजर पड़ी है। हाँ। उसमें को हाईवे लिकड़ेगा। हाईवे लिकड़ेगा? हाँ। अरे, उसमें तो रुपये भी घणे मिलेंगे, ये तो गए हाथ तै। हाथ तै क्यों गए? और के? आपां नू करांगे। हाँ। बाबू ने मना लेंगे हाथ पैर जोड़ के। बावली हो रही है के? ठोकर मारी थी उसका आपां ने। जिब तो न्यारी होण के उसमें चा चढ़ के न्यारा हो, स्याणा न्यारा हो, इब मन्ने तेरी मान ली, तो इब तू बाबू ने मनाओगी? मेरी हिम्मत कोनी उसका आगे जाण की इब। फिर मन्ने तो जो गलती कर दी, जो कर दी, तू भी मन्ने समझा सका था, मैं के तेरी मानू कोनी रे? तो देवी तन्ने समझावे कौन है? ले भाई, उल्टी बात मेरे ऊपर गेर दी तन्ने तो, मैं कुकर समझाऊं था? मानने तो कोनी। मानना तो कोनी, मन्ने कोनी बेरा, क्यूकर ए बाबू ने मनावांगे, नहीं तो अपने हाथ में तो आधे रुपये गए। अरे ये तो इब जाएंगे तो जाएंगे, लेकिन मेरी बात सुन ले, एक बार बाबू ने टोह ले, हाँ, ले कोशिश करके देखो, मान जाएगा तो। अरे मेरी बात सुन, घणी फालतू ना बोलिए, मैं आप समझा दूंगा। ठीक, कदे चप्पड़ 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 लाग जा, बाबू मन्ने पहले वो दे, वो दे। ठीक सै, आ जा। क्यों जड़ा पर नमक छिड़का है, भाज ले थोड़ा सा। बेल भी घणी खड़ी हो रही है, एक काम करो ना। हाँ। तसला लेना भूल गई, इसने पड़वा दो ना तुम। तेरा तो करड़ा काम हो गया भाई, तू मन्ने क्यों लपेट्या करे यार? नू है नी, साफ कर देंगे, तो खोर बना लेंगे एक। और भैंस लेने की सोचा हाँ। भैंस भांस कोनी लेवां भाई, ना। क्यों, थमने गोबर गिराना है, काम तो मैं करूंगी ना। मेरी बात सुन। हाँ। दूध या दूध घाल जाए ना घर ने, ठीक सै? अपना बाबू ने देसी घी की ना लत पड़ रही है। बाबू ने? हाँ, और मोल का इतना खाया ना जाया करे। ले देंगे के जो जोर पड़े सै। ले बाबू भी आ गया। घर का ही हुआ है। अरे के गल्ला रे तमे? इसके भूत बढ़ रहा सै दिमाग में। आ बेटा। मैं नू सोचूं हूँ, एक भैंस लियावां आपां। एक? और? भाई से दो लियाओ, भैंस में क्या आट लागे है? यो नाटदा होगा। हाँ, ये नाटा है। यो डर रहा है भाई, कदे पानी पूनी प्यानी पड़ तो मन्ने बेरा सै। हाँ। पानी पियाना पड़ेगा, सारे काम करने पड़ेंगे। एक बात बताऊं बेटा, जब पानी पिया होगा ना, तो मग्गा भर के भी तू ही पियोगा दूध का। अरे ये मोल आला में के सै, हैं? चा खातर ही बाट देखे जावां हाँ, सोच समझ के बनानी पड़े चा। अरे एक भैंस थी, वह एक और रही ने। हैं? कोई बात नहीं। वो जीतू ले गया, इसने देखो के रहेगा। और देख, फ्री की सब्जी थारे पायां में रुलदी फिरे है। हाँ, तो फिर बेटा, इन कचरिया ने काट के न सुखा लो, आगे भी काम आ जाएंगी। अरे, या भी बावली है, मेरे तो बताई कोनी के साफ करना है। अच्छा, सारी बात तन्ने या बताओगी तो कि साहब जमा को याणा सब है। तो बाबू मेरे तो बता देंदी तो मैं कस्सी ठा लेंदा, इसने साफ कौन कर देंदा? अरे, कस्सी आ जाएगी, किमे दूर तो कोनी, रियो अड़ंगा तो हाथ ही पाट जा बेटा। आली धरती हो रही है, इब राम बरसन लागा है, दो दिन हो गए। बेटा, काम तो बचन कोनी देता ना बू। भाई राकेश। के है? क्योंकि सब है बदलाव है। बाबू, मैं के बात होगी? हैं? भाई, के बात होगी? भाई आया है, अरे क्यां का भाई सै, न्यू तो बूझ ले, यो आया क्यां खातर सै, के गरज सै? किमे न किमे काम आया होगा बेटा, मन्ने बेरा है, तू करड़िए बरगा है, 1 मिनट में रंग बदलै है। बाबू, गरज गरज मन्ने किमे कोनी। अच्छा। मैं तो आप तै मिलण आया हूँ। मिलण नै मेरा पता, मैं वो पाकिस्तान में जा रहा था, मैं तो आड़े हूँ। सही सै भाई, ठीक करया तू आ गया। इब तेरा जिक्र कर रहे थे हम तो भाई। अच्छा, देख स्याणी, मैं कहूँ था ना बाबू, मैं चोचा में कोनी आवे। सही है पूजा, ये दोनों ना इकट्ठी रहा करांगे। बाबू, वो मैं न्यू कहूँ था, अपणे किल्लां में हाईवे लिकड़ै है। रे तेरा नास जा तेरा, देख लिया, तू के कह रहा है, भाई आया है? भाई कोनी यो, कसाई सै। यो न्यू आया सै कि रोड लिकड़ेगा जमीन में को, इसने बेरा लाग गया। आज भी लालच में है। फिर बाबू, लालच के झूठा है, आधा आधा तो बटाएगा। दोनों छोरे बराबर होणे चाहिए तमने तो। अच्छा, बाबू बीमार हो जा, जिब तो तू आके संभाले भी कोनी, इब खातर आ गया है। अब तो चाहिए। पीसे चाहिए, पीसे चाहिए। मेरी बात सुनो, तुम चुप रहो। वो बाबू का काम सै, बाबू ने के करना, के नहीं करना है, ठीक सै? ना तो तू बोलेगा, ना मैं बोलूँ, ना ये बोलेंगे बीच में, समझा ले। वो तो ठीक सै भाई, फिर हक तो म्हारा भी है। हक क्यां का है? हक तो हर जगह है। सेवा करण का हक कोनी तेरा? ना, बाबू के धक्के मारण का हक सै। गलती मानना, माफ कर। क्या गलती मानना है? अक तन्ने मेरे ती जो तोड़ के फेंक्या उसकी, रास्ते में अंदर अंदर गाळ दिया उसकी, ताने मारया करदा उनकी, जितनी बेइज्जती करी उसकी, 1 मिनट माफी हो जाएगी। वाह रे वाह। मेरी बात सुन। मैं जाम राख्या हूँ तमने भी, हैं? अच्छा। मन्ने माफ कर दो। अच्छा, आज बेरा पड़या तन्ने, अक तू जाम राख्या है। बाबू ने समझाना को करे ना, छोटे पे गलती हो जाया करे, हैं? बड़े तो माफ करने के होया करे। बेटा, बात सुन ले, मेरे छोरे की बहू है, अर तेरा हाथ कोन ला सकूं, खड़ी हो जा। इस तै पहले मैं धक्के मार के काढ दूं, तो न्यू चले जाओ उरे तै। मन्ने इसी औलाद की जरूरत नहीं है, राकेश, कह तो इन्हें कह दे, अर ना तो फिर मैं जाऊं लिकड़ के उरे तै। बाबू, तू कोन जा। देख भाई जित्तू, तेरा हाथ जोड़ूं हूँ, छोटा है तू, लेकिन तू अड़े तै चल्या जा। भाई, बाबू। समझा दे ना भाई। आज भी तू लालच में आया। ना, लालच कोनी, वो तो मैं खाली ठीक सै, रोड बणे है, वो बता। और आज भी के कह है, बाबू ने तो समझा दे, बाबू अनपढ़ है, बाबू बालक सै, तम समझाओ, समझाओ मन्ने। समझाणा के, हम तो थारे महल हां बाबू। आज महल, आज महल दिखे है। ठीक है, यो महल है, जिसी दूधी उसी बुद्धि। इसने ज्ञान कोनी आज भी बोलण का। चला जाओ उरे तै। बाबू, ना मेरे पाँव में 9 नंबर की जूती आवे है। लोग न्यू कहेंगे बराबर का बेटा था, बहू का आगे छोरा का मारे है। चला जाओ उरे तै। बाबू, म्हारे पै जो गलती होगी, वा गलती तो हम तै ना करो। तम हमने न्यू तोड़ के तो ना बगाओ। गलती होगी बाबू। ठीक सै बाबू। दुनिया बहुत देखी भाई। अरे, तू पीस्यां के ऊपर डूब गया, हैं? तन्ने कद्दे भी न्यू कोन देख्या बाबू की क्या हालत सै। अरे, खांसी उठ जा तो थम धोरे के लिकड़ जाओ, हम के देखदे कोन्या? भाई, एक मौका दे दे, बाबू ने हम ही राखांगे, हम ही सेवा पाणी करांगे। टेम पे दवाई, टेम पे कपड़े, टेम पे खाणा, सब किमे देवांगे। बस ये बात म्हारी मान ले, म्हारा हिस्सा दुआ दे हाईवे आला बस। बस, इसकी मेन बात है कि इसने हिस्सा दुआ दे, बाबू मरो जियो, इन्हें कोई मतलब कोनी। हाँ, इतने तेरे पास बाबू रहेगा, इतने तेरे पास जमीन के पीसे रहेंगे, और जैसे जमीन के पीसे खत्म होए या तेरे हाथ में आगे, बाबू को मार दी लात। ना भाई, इसा किमे कोनी करूँ मैं। राकेश। मैं छोटा भाई हूँ, कर लो रे दया। बाबू की कीमत पीसा तो लगा दी तने। ना, पैसा तो कोनी, मैं तो बताण आया हूँ भाई, उड़े अपणा हाईवे में है ना। तू क्यों बतावे है तू? तू कौन है? हैं? उस जमीन का मालिक मैं बैठा हूँ, और मेरे ती बताने की जरूरत कोनी। जिसने जमीन की जरूरत होगी ना, वो अपना आप मेरे धोरे आ जाएगा और तू उरे तै लिकड़ जा। और ना मैं लिकड़ के जाऊंगा, या देख लियो राकेश, मैं नहीं डटूंगा। कह तो इसने काढ दे उरे तै। जा भाई तू। तू तो कह ना लिकड़। तो लिकड़ उरे तै जा। बड़े काम हो गए। न्यू करिए बाबू, अगर हाईवे लिकड़े है ना, तो इन्हें दे दा के एका नहीं कर इनका हिस्सा, ठीक सै, इसका भी काम चल जाएगा। बाबू ने धमकी दे है के? अरे बाबू, धमकी कोन देंदा मैं, न्यू ले लेगा यो भी नची तो, के बेरा एक दिन ना एक दिन इसका जमीर जाग जा और आ जा। इसका जमीर जाग भी गया, इसका समझ में आ भी गई, और बाबू उस तै पहले मर भी गया, तो बाबू ने के बेरा अक इसके समझ में आई सै के नहीं। अर बे तम के देखण लाग रहे हो, तमने भी समझाणा चाहूँ मैं, अक किसे बाप ने इतना मजबूर ना करियो कि वो औलाद के धक्के मारे है। कोई भी बाप औलाद तै दूर रह के राजी कोनी। वो मजबूर हो जाए है, खुद भूखा रह के, खुद तिसाया रह के अपनी औलाद नै पाले है, इस आस में अक एक दिन मेरी आस, मेरा सहारा बनेंगे, वो मेरा हाथ पकड़े बुढ़ापे में, अर वा औलाद ठोकर मार के चली जा है। यो तो एक नाटक बनाया है, हकीकत में सोच के देखियो, उसके बाप के पांव तले धरती लिकड़ जाएगी। अरे भाई, दो लाइन मेरे भी याद आगी। कदर करे ना मात पिता की, वो नर तो नादान सै, और समझो तो शैतान सै, ना तो भगवान सै। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।